नमस्कार, प्रणाम। मैं राहुल रसिया, आप सबका छोटा भाई। आप सभी ने प्यार दिया, दुलार दिया, मान सम्मान दिया। और छोटा था तो कुछ नहीं जानता था, बड़े होने पर भी हर एक गीत, संगीत, बोली भाषा, हर एक खान पीन, वातावरण तो नहीं बदला है। आप सभी का प्यार अभी मिल रहा है। और क्या बताऊं, गीत सुनाता हूँ आप सभी को ज़माने के अनुसार। तो होता है क्या, सोनवा के थारी, सोनवा के थारी मार्केट में खरीद, सोनवा के थाली। एगो भैया अपने मित्र से कहत रहलेन, कहे यार तहा दुल्हिया सोने के थाली का करे खरीदता। सोनवा के थाली मार्केट में खरीदई, सोनवा के थाली मार्केट में खरीदई। भैया तोहर बीबी, भैया तोहर बीबी सुबेरे टीवी देखई। भैया हो तोहर बीबी सुबेरे टीवी देखई। ओ सोनवा के थाली मार्केट में खरीदई, सोनवा के थाली मार्केट में खरीदई। भैया हो तोहर बीबी टीवी देव देखई। भैया हो तोहर बीबी टीवी रोज देखई। ओ सोनवा के थाली के करेली पसंद हो, सोनवा के थाली के करेली पसंद हो। फुल्की समोसा खा के रहेली आनंद हो, फुल्की समोसा खा के रहेली आनंद हो। लेकिन और का करे, शुक्रवार के दीना जमा करई बीसी, शुक्रवार के दीना जमा करई बीसी। भैया तोहर बीबी देखई रोज टीवी। भैया हो तोहर बीबी देखई रोज टीवी। और क्या बता रहा है लास्ट लाइन में, रोज रोज सखियन से, रोज रोज सखियन से अरे खूब ही घुमावई। रोज रोज सखियन के खूब ही घुमावई, खूब ही घुमावई। होठल लाली की नवावई, हाँ रोज घुमावई होठल लाली की नवावई। लेकिन खी हंसई दोनों कहई सुन दीदी। भैया हो तोहर बीबी देखई रोज टीवी। भैया हो तोहर बीबी देखई रोज टीवी। घुघटा के खोल चले ना करई सलाम हो, घुघटा के खोल चलई ना करई सलाम हो। यही से भैया सब लागेला सलाम हो। हाँ रसिया राहुल साथे खाई रोज लीची। भैया हो तोहर बीबी देखई रोज टीवी। भैया हो तोहर बीबी देखई रोज टीवी। गीत हमारा अच्छा लगी, आप सब लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर कीजिएगा। धन्यवाद।